नमस्कार मित्रां, ज्ञान भजन संगीत चैनल के अंदर आपका हार्दिक स्वागत और सभी संतां को जय महादेव जी री, राम राम, नमस्कार, सत श्री अकाल मालूम होवे। आज मैं सभी भक्तां के सामने कर्णावली, राजा कर्ण री कथा पेश करूं, जिसमें कोई भूल चूक होवे तो सभी संत है, भगत है, जकां ऊं माफी चाहवां कवि लोगों। और बात पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब करना, शेयर करना और कमेंट करके बताना कि आपको आ कर्णावली कैसी लगी। राजा कर्ण की कथा है, तो आप बड़े प्रेम ऊं सुणो। तो पीर जी, अरे सा। कई बात बणी है। अरे। भगवान कृष्ण और अर्जुन अरे। आपस में रिश्तेदार हा। ओहो। रिश्तो कई हो। अरे। कि भगवान कृष्ण री बहन ही सुभद्रा। अरे। जकी अर्जुन जी ने परणायोड़ी। अरे सा। और सुभद्रा रे कुण जन्मियो? अभिमन्यु। ओहो। अभिमन्यु को राजा परीक्षित। अरे सा। तो महाभारत जैसी लड़ाई होई कोनी दुनिया में। ओहो। क्यों कि कोई भी भायां भायां रो विवाद होवे है, अरे। जणा पहली बात आपणे घर घर में हलटे नी, हाँ। तो वो काम बढ़िया होवे। मिनखां रे हाथे चढ़ जावे न पछे वा बात कौरवां पांडवां रे समझो तो भगवान खप्या तो होयो कोनी। होयो कोनी। उण रे मांय कौरवां रे हाथे राजा कर्ण हो। ओहो। तो कर्ण एक महादानी, महाविद्वान, अरे। संतां रो, कवियां रो आदर करणियो। ओहो। और अर्जुन रे हाथ रा बाण लागा कर्ण रे, तो बाण रे मां कर्ण बिंदीज गयो। ओहो। अब एक दिन कई होयो कि भगवान कृष्ण ने अर्जुन जी कहवे कि बाप जी, सत्यवादी भगत तो म्हारे जैड़ा कोई थे देख्या ही नी होला। अरे। जणा भगवान के अर्जुन, अरे हाल थने ध्यान कोनी। हाँ। आज देख म्हारो सिंहासन धूजे। अरे। वो कारण कई है? कीकर धूजे? हाँ। जणा कह्यो है कि मैं थाने सिंवरूं सारद माय, मैं लागूं गुरुजी रे पाय। पाय। सपत पियाला गणेश रा वासा, जो मरत लोक में करे थारी आशा। आशा। घट सिंवरो प्रभाते प्राण, कथा सुणे जणे गंगा रा स्नान। स्नान। भजो राम विघ्न नी बापे, तो पाप री बेड़ली म्हारो प्रेम गुरु ही काटे। काटे। ए अर्जुन, हाँ। आज म्हारो सिंहासन क्यों धूजे? ओहो। आज बात कई है? कई बात है? सरग भवन में सिंहासन डोले, हाँ। और मरत लोक में सत कुण तोले। तोले। जाओ फरिश्ता खबर करावो, हाँ। और सती होवे रे जारो सतड़ो हरावो। हरावो। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा हुणे जणे गंगा रा स्नान। स्नान। आज देख म्हारो सिंहासन है जको हिले क्यों है? एड़ो कोई सूरबीर या कोई दानी या कोई भगत जागो है, अरे। या तो उणरो सत हरावणो पड़ी। अरे सा। या वो म्हारो राज जातो रही। जातो रही। उण टेम अर्जुन जी महाराज के बाप जी, एड़ो कुण सती है? ओहो। तो यूं करो, कोई ब्राह्मण ने बुलावो और, अरे। पतो कराओ। अरे सा। तो कोई बूढ़ा सा महाराज हा भगवान रे दरबार रे मायने, हाँ। वाने बुलाया। अरे। बुला न कह्यो कि महाराज, अरे। आज म्हारो सिंहासन धूजे, ओहो। आप जाओ कुरुक्षेत्र। और उठे एड़ो कुण सती है जो एड़ी विपत है तो ही आवे जके ने 2 रुपया वो देन मेले। देन मेले। तो उठूं महाराज कई करियो, खड़ियो टेरियो है, ओहो। हाथ में लंबो चुटियो लियो है, अरे सा। और तिलक करियो है, अरे। और रवाने होया। होया है। बुओ ब्राह्मण गुरु रे उपदेश, नवखंड पृथ्वी आया देख। देख। नहीं कोई सती नजरे आयो, तो नहीं कोई रो मैं सतड़ो हरायो। हरायो। अरे घट सिमरो प्रभाते प्राण, कथा हुणे जणे गंगा रो स्नान। स्नान। भजलो राम विघ्न नहीं बापे, जणा पाप री बेड़ली म्हारो प्रेम गुरु ही काटे। काटे। अब महाराज आया रणभूमि रे माय। माय। तो कोई रा नाक पड़्योड़ा, ओहो। कोई री टांग कट्योड़ी, ओहो। कोई रा हाथ कट्योड़ा, और खून री नदियां बहे। तो ब्राह्मण दियालु होया करे, महाराज कहे, थारा भला होवे थारा, मने एड़ो कठे मेल्यो? ओहो। भगवान केड़ी जगह मेल्यो, अठे तो खून री नदियां बहे, ओहो। अने अठे आपां ने कई ठा कुणी सती है, कुणी नी है। ओहो। आपां वो काम होवे ही नहीं। ओहो। महाराज तो उठूं पाछा रवाने हो गया। अरे सा। दे भगवान कृष्ण कने। ओहो। भगवान ने जान के, हे बाप जी, हाँ। मैं फिरियो, ओहो। पण म्हारे ओ काम बसूं बारे। अरे। कई होयो महाराज? अरे सा। बुओ ब्राह्मण गुरु रे उपदेश, नवखंड पृथ्वी आयो देख। देख। नहीं कोई सती म्हारे नजरे आयो, तो नहीं कोई रो मैं सतड़ो हरायो। हरायो। अरे घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणे जणे गंगा रा स्नान। ए महाराज, मैं तो फिरियो घणो ही, हाँ। पण म्हारे एड़ो कोई सती दानवीर नजरे आयो कोई नहीं। एक बात ही बाप जी। अरे। केड़ी? हाँ। बैराड़ नगर में खींचियां रो राज, उठे पांडु गया बिखेरे काज। कौरवां पांडवां रे भारत रचियो, उठे राजा कर्ण बाणां पर बसियो। बसियो। घट सिंवरो प्रभाते प्राण, कथा सुणी ज्यां ने गंगा रा सिनान। बापजी, मैं फिरियो, दूजो तो मैं कीं देखियो नहीं। अरे। राजा कर्ण रे बाण लागोड़ा और बाणां रे माथे हूतो है। ओहो। तो जिणमें यूं है एक बड़े पीर जी, अरे। कई लोग बतावे कि राजा कर्ण बाणां में बिंदीज्यो कोनी। हाँ। और उणने भगवान अर्जुन जी महाराज बाण ठोक्यो, सीधो माथो काट्यो। ओहो। तो देखो, ये दंत कथा और वेद शास्त्र बिल्कुल जोड़े जोड़े हाले, आ इने बोले करनावली। हाँ। तो देखो, इण कोई आत्मज्ञान री सीमा नहीं है। कई कई एड़ा ही भगत लोग है, वे माने ही कोई नी कि बाणां में बिंदीज्यो ही नहीं, भगवान मांगण ने गया ही नहीं। अरे। क्यों, अपनी अपनी मता है, अपना अपना विचार है। हाँ। और संत है वे एक प्रकार रा होवे नी, कई कबीर पंथी है वे तो बिल्कुल आ चीजां ने माने ही नी। अरे सा। अब महाराज कह्यो, दूजो तो मैं कीं देख्यो नी। अरे। वैराट नगर में खींचियां रो राज, पांडु गया बिखेरे काज। काज। कौरवां पांडवां रे भारत रचियो, उठे राजा कर्ण बाणां पर बसियो। बसियो। घट सिंवरो प्रभाते प्राण, कथा सुणी ज्यां ने गंगा रा सिनान। ए बापजी, मैं तो गयो, राजा कर्ण रे बाण में बिंदीज्योड़ा बाणां रे माथे हूतो। अरे। और उणने आगे मंगतां री लैण लागोड़ी। ओहो। कोई के मने वो दो न, कोई के मने वो दो न, बिता ने वो राजा कर्ण देव। ओहो। ओ काम मैं देख्यो। वाह भाई। पण बापजी, जावण री भगवान ने के महाराज के कने जावण री म्हारी हिम्मत पड़ी कोई नी। क्यों? हाँ। के उणने तो जगह जगह खून फूटोड़ा, जगह जगह बाण लागोड़ा, म्हारूं तो देखीजे ही कोनी। अरे। भगवान कह्यो, मने ठा है। ओ काम मने खुद ने करणो पड़ी, दूजे हूँ नी करणो। दूजे हूँ आ बात बैठे ही नी। अरे। अब अर्जुन ने कहे भगवान कृष्ण, अर्जुन, हाँ। अब देखणा खेल। ओहो। सतियां रो थने मैं बात बताऊं। सत रा बाण सतवादी झेले, सत से धार खांडे की खेले। खेले। सत के कारण जगदेव पंवारी, उण शीश खिड़क ने दियो उतारी। उतारी। तो सतियां रा बाण है वे सतवादी झेले, हरेक नी झेले। नहीं झेले। सत रा बाण सतवादी सिवाय कोई पकड़ नी सके। हाँ। अब भगवान कृष्ण कांई करियो है? अरे। ब्राह्मण रो रूप करियो है। अरे सा। लंबी दाढ़ी बधारी है। ओहो। और धोती पहरी है। वाह भाई। तिलंगी, हाथ में लंबो चुटियो लियो है। अरे। खड़ियो लियो है। हाँ। और उठूं रवाने होवे। हुआ है। पगे खड़ाऊ हाथे डांग और खड़ियो लायो मांग ने तांग। तांग। दुर्बल रूपी किरतार बणियो। अरे। और करण जाचण ने धणी आप ही बुओ। बुओ। अब करण ने जाचण वास्ते भगवान कृष्ण रवाने होवे पीरा राम जी। अरे। उण टेम द्रौपदी जी आवे। ओ। ए महाराज, अरे। थे हिद जाओ? हाँ। के मैं जाऊं कुरुक्षेत्र। ओ। और राजा कर्ण या तो सत हारी, हाँ। और या। और या मने दान दे। अरे। म्हारे तो सत हरावणो है। हाँ। अगर ना दे दे, हाँ, तो कहूँ राजा कर्ण सत हार गयो। हार गयो। तो वाने तो ना ही लेणो। द्रौपदी कह्यो, बाप जी आप जाओ, पण एक काम उण करणो म्हारी है। हाँ। वो थाने करणो पड़ी। अरे। केड़ो? बताओ। थे म्हारा दाता, मैं थारी दासी। अरे। और मरत लोक में किवी म्हारी हंसी। हंसी। उवां दिनां री लागी खांत, और पाड़ आवजो राजा कर्ण रा दांत। दांत। ए बाप जी, म्हारो महाभारत रे मांय आपणे हथनापुर रे मांय बैठा म्हे और कैरू और पांडु जुओ खेलिया। ओहो। जुए रे मांय पांडु हार गया। ओहो। उण टेम मने दाव माथे लगाई। अरे। दाव माथे लगाई जने कह्यो, भाई, हमके हारिया तो भरी सभा में द्रौपदी ने वस्त्रहीन करां। ओहो। उण टेम रे मांय अठीने दुशासन दाणू म्हारो चीर ने खेंचण लागो। ओहो। और राजा हंस्यो। अरे। हंस्यो तो क्यों? राजा रो पीर जी हंसणे रो कारण दूजो। अरे। के देखो भाई, यांरो दिन उठ्यो है। हाँ। कैरवां रो दिन, शक्ति रे पल्ले रे हाथ लगावे। हाँ। और ए माथो भांग लेई तो इणो पल्लो आगणियो, आगो होवणियो कोई नी। यूं करन राजा हंस्यो। वाह। पण द्रौपदी उणरो विचार उल्टो कर लियो। ओहो। द्रौपदा जी के राजा एड़ो सती। हाँ। और ओ नारी रो आदर करणियो ने हंसे क्यों? अरे। जना ओ राजा कर्ण कीं काम रो है कोई नी। द्रौपदी रो चीर दुशासन खांच्यो, राजा कर्ण हड़हड़ा हंस्यो। हंस्यो। अरे उवां दिनां री लागी खांत, अने पाड़ आवजो राजा कर्ण रा दांत। दांत। हे बाप जी, म्हारे उण दिन ही खांत लागी के राजा थारे मुंडे रे मांय दांत एक नी रहण दूं। ओहो। थे म्हारा दाता, मैं थारी दासी। ओहो। और मरत लोक में किवी ही म्हारी हंसी। हंसी। उवां दिनां री लागी खांत, पाड़ आवजो राजा कर्ण रा दांत। राजा रे मुंडे रे मांय बाप जी भले ही सत हराओ, मती हराओ, पण दांत एक नी रहणो चाहिए। ओहो। भगवान कहे, तू होच क्यों करे? हाँ। दांत होजो नी लादण दूं। ओहो। अब उठूं भगवान कृष्ण ब्राह्मण बण्योड़ा है। अरे। खड़ियो लटके है। ओहो। हाथ में लंबो चुटियो लियोड़ो है। अरे सा। और जावे तो वे तो भगवान है, जावे तो कोई टाइम थोड़ी लागे। थोड़ी लागे। ए तो कर्ण कर्ण कर पड़ियो बाट, और अबखा लांघ्या अवघट घाट। घाट। करण करण कर चीरी दही। दही। तो रवि रा निरंजन म्हारी कीर्त लही। लही। तो सूर्यवंशी हो राजा कर्ण। अरे। अब वे तो भगवान तो 5 मिनट रे मांय देख कुरुक्षेत्र। ओहो। तो कैरवा पांडवां रो पीरजी है, कठे होयो जुद्ध? अरे। के हरियाणा रे मांय पीपली जिलो है, उणे मांय कुरुक्षेत्र गांव है। अरे। और आज भी उठे उठे मोटा मोटा मंदिर बण्योड़ा है और मोटो मैदान है, एक राम सरोवर बण्योड़ो है। अरे सा। और उठे के पांडवां रे कैरवां रे आपस में जुद्ध होयो। अरे सा। तो भगवान वाने कोई आवे तो टाइम थोड़ी लागी। ओहो। ए दे कुरुक्षेत्र। ओहो। अब उठे आया है। अरे। तो दे राजा कर्ण रे कन। ओहो। अब कर्ण देख्या है। अरे। वो तो सती हो। हाँ। और कर्ण रे नजराने चढ़िया तो कर्ण विचार करियो, ओ ब्राह्मण कोई ऐंदो है। अरे। क्योंकि वो तो दानी हो, नेड़ा नेड़ा ब्राह्मणां ने हेंगां ने ओळखे हो। हाँ। तो भगवान उठे 200 बर डोकरे रो तो रूप कर लियो। अरे। मुंडे पे दांत एक नी, अरे। फाटोड़ी धोती पहरोड़ी। अरे। जणा राजा केवे, कई भोम आयो, कई भोम जाय, मैं थाने पूछूं ब्राह्मण राय। राय। राजा कर्ण लागे थारे पाय, हे श्री कृष्ण थारो आपो ओळखाय। ओळखाय। हे महाराज, आप कठे रा हो, ओहो। कठे जावो? अरे। या थे मार्ग भूल गया, थे अण रणभूमि रे मांय अठे तो खून रा खाळ बहे, हाँ। और थे अठे कठूं आया? ओहो। भगवान विचार करियो पीराराम जी। राम राम। के ओ तो राजा है। अरे। और करीब करीब तो इने ओळखाण है घणी। अरे सा। और नेड़ा नेड़ा ब्राह्मणां तो ओळखे है। अरे रा। आपे कोई एड़ो गांव आप आगो ही बतावां। ओहो। उठे राजा रो दादोजी गियोड़ा नी हो, जको गांव बताओ। अरे सा। उण टेम भगवान केवे राजा ने। अरे। महाराज बण्योड़ा। ओहो। हे राजन, घर मारो लंका। अरे। मारो रेवास लंका में। अरे सा। और बसूं हूँ पड़लंका। पड़लंका। पण मारा धणी है, जजमान है, अरे। जका वे पड़लंका में। अरे। घर मारो लंका, बसूं पड़लंका, और दाळद नहीं गयो मारा संत। संत। मैं घणा ही पड़लंका ही मांगी, लंका ही मांग्यो, पण मारे घर रो दाळद गयो कोई नी। घर मारो लंका, बसूं पड़लंका, दाळद नहीं गयो मारा संत। संत। अरे कंवारी किन्या रो मैं ब्याव रचायो, तो राजा कर्ण ने जाचण आयो। आयो। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाने भाई सबने संतां ने गंगा रा स्नान। तो आ करनावली सुबह री टाइम में गाईज्या करे। अरे। सुबह 4 बजे लगा दिन उगे जिते करनावली री टाइम होया करे, पीराराम जी आपां कानी बोलो बोलो बैठ रहा कहते राजा कर्ण री बेळा। हाँ। तो आ करनावली री भी टाइम होया करे। टाइम होया करे सा। अब भगवान के घर मारो लंका, बसूं पड़लंका, दाळद नहीं गयो मारा संत। संत। अरे कंवारी किन्या रो ब्याव रचायो, मूं राजा कर्ण ने जाचण आयो। आयो। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाने गंगा रा स्नान। हे भाई। अरे। मैं तो रहूं तो घणो ही लंका में हूँ। अरे सा। मारा जजमान है परलंका है। ओहो। और मारे पिताजी रे हाथ रो मने पानो लादो। ओहो। जणा मैं बही ने अटी अटी फरोळी। अरे। उण में राजा कर्ण रो नाम आयो। ओहो। वो राजा कर्ण मिले तो मारे उणने जाचणो। ओहो। राजा कह्यो, महाराज, लंका तो होने री है। हाँ। और थे अठे फिरो। हाँ। के भाई मारे हमें कर्मां हूँ होने री होया हूँ, कहीं हुवे काठियावाड़ के मांय हैंग ढांगी घोड़ा नी हुवे, कोई रोड भी जलमे। रोड भी जलमे। तो मारे कर्मां हूँ लंका रे मांय एड़ा ही जजमान है, मारो काम होयो नी, मारी पूरी नी हुई है, जणे मैं अठे आयो हूँ, थेट लंका हूँ। अरे। राजा के महाराज, अरे। आ रणभूमि। ओहो। और अठे लड़िया जका सभी कर्ण है। कायर मर्द काम नी आवे, लड़े मोरचे राव, फकीरी कदे न चूके दाव। दाव। अठे तो लड़िया जका हैंग सूरा पूरा और कर्ण ही लड़िया है। हाँ। पर थारे केड़ो कर्ण? महाराज उणरो नाम पतो। चलो राजा कहवे भगवान ने। अरे। लड़ लड़ भारत पड़्या सब भूप। भूप। सात कर्ण बैठा सैंद रूप। रूप। 100 सूरा 16 संगराम, कहे कर्ण सूं थारे काम। काम। घट सिमरो प्रभाते प्राण, तो कथा सुणी पीर जी जका ने है गंगा रा स्नान। हे महाराज। अरे। अठे लड़िया जका सब कर्ण ही कर्ण लड़िया है। अरे सा। पण आप आ बताओ, थोड़ी कृपा करो महाप्रभु। अरे। कि थारे कहे कर्ण काम है? हाँ। महाराज कह रे, राजा भोळो है कि नहीं? ओहो। मैं जजमाने में जावां, हाँ। उणे बाप रो, माँ रो, दादे रो माने ध्यान नहीं होवे, तो मैं क्यों माने उठे कुण दे भाई? अरे। होने जैड़ी चीज दे, अन्न जैड़ी चीज दे। अरे। पण दे नाम नूं है। नाम देवे। कुळ रे धके काळो नाग है, वही राजन निमे। हाँ। और इतो मैं भोळो थोड़ी हूँ, उणे बाप रो, माँ रो मैं नाम जाणूं कोई। अरे। तो कर्ण रे कांई हो पीराराम जी। अरे। के सूर्यवंशी हो, अरे। कुंती रे पुत्र। पण उणरो तीन जणा ने ध्यान हो के कुंती रे जन्मोड़ो, बाकी हेंगा ने ध्यान नी हो। अरे सा। एक तो भगवान कृष्ण ने ध्यान हो, वे तो तीन लोक रा नाथ था। हाँ। एक भीष्म पितामह गंगदेव, अरे। उणने ध्यान हो। अरे। और एक कुंती ने खुद ने। अरे। बाकी किणी ठा हो कोई नी। अब पाछो भगवान के, हाँ। राजन, नांव ठांव मैं सब जाणूं। अरे। जाणूं कोनी, आ बात थोड़ी। हाँ। तो हे महाराज, आप जको रो एड्रेस देवो, मां रो बाप रो बताई देवो, तो, अरे। मैं ही मान लूं के वास्तविक तौर वो ब्राह्मण म्हारो है। अरे। लड़ लड़ भारत पड़्या सब भूप, सात कर्ण बैठा सैन रूप, 100 सूरा 16 संग्राम, न कहे कर्ण सूं थारे काम। घट सिंवरो प्रभाते प्राण, कथा होणी जाणे है गंगा रो ही भाई स्नान। स्नान। उण टेम महाराज के, अरे। राजा भोळो है कि नी? ओहो। म्हारे सब कने पोथी है, पूरी बही है। ओहो। उणमें फर्क होवे तो, हाँ। वो म्हारो जजमान है कोनी। अरे। बताओ, हुणाओ, एड्रेस हुणाओ महाराज। अरे। तो महाराज पाछो कहवे है। अरे सा। माता वारी कुंता। ओहो। कुंती रे जन्म लियो है। अरे। और पिता रवि सूर। सूर। और सूर्यवंशी है। ओहो। माता वारी कुंता, पिता रवि सूर, और हृदय में ज्ञानी है घणो भरपूर। पूर। महाब्रह्म ज्ञानी है, संत रो, महात्मा रो, कवि रो, गरीब रो मददगार है। अरे एड़ो सा। म्हारो राजा है कर्ण। अरे सा। माता ज्यांरी कुंता, पिता रवि सूर। सूर। और हृदय में ज्ञानी है घणो भरपूर। पूर। विप्र जिमावे, हाँ। और देवे दान। दान। उए कर्ण सूं म्हारे काम। काम। घट सिंवरो प्रभाते प्राण, कथा होणी जाणे है भाई गंगा रो स्नान। स्नान। भज लो राम विघ्न नहीं बापे, तो पाप री बेड़ली म्हारो प्रेम गुरु ही काटे। काटे। अब आ बात कही है। ओहो। तो राजा कर्ण रे तो पछे आंख्यां रे मांय और सावण और भादो, ओ हो हो, ब्राह्मण म्हारो जके में कोई फर्क नहीं। फर्क नहीं। तो आगे वे तो आगे 17 पोरां मिनख झूठ बोलता कोनी पीराराम जी। अरे सा। अब राजा बोलियो, हे महाराज, ओहो। वो कर्ण कह जको तो मैं ही हूँ। ओहो। पण एक बापजी म्हारी अर्जी है आपरे आगे। अरे। तो हमेशा कह नी एक भजन में पीराराम जी के, साधु भाई बिना निमण कुण तिरिया। तिरिया। तो जो निमण चले संसार में वही मोटो है। अरे सा। जो आदमी आपरो मनुष्य अहंकार करे है, अरे। वो इंसान नहीं है। उणने यूं जाणो, या तो वो हिरणाकुश री औलाद है, ओहो। या है वो कंस री औलाद है, ओहो। या पछे वो रावण री औलाद है। ओहो। जो पांडवां री औलाद है, कर्ण री औलाद है, भगवान कृष्ण री औलाद है, वो दयाधारी है। दयाधारी। उणने हर टाइम घट में दया रहे, तो कहे नी कि दया धर्म का मूल है। अरे। महात्मा लोग बताते हैं, अरे। कि भाई दया है वो धर्म ही मोटी चीज है। हाँ। जके रे घट में दया है, उणरे माथे धर्म रो असर होय, क्योंकि दया एक नारी है, धर्म नर है। नर है। तो नर माथे नारी मोहित होया करे। अरे। दया धर्म का मूल है, न पाप धर्म अभिमान, तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण। प्राण। दया सब ही मोटी चीज है। अरे। अब राजा कह्यो, हे महाराज, ओ एड्रेस दो हो जणा, वो तो कर्ण कह जको मैं ही हूँ। मैं ही हूँ। उण कर्ण में कोई फर्क नहीं सा, वो थे को हो। अरे। जजमान मैं थारो हूँ, जके में कोई फर्क नहीं, पण बापजी एक बात म्हारी भळे हुणनी पड़ी। अरे सा। महाराज कहे, भगवान ब्राह्मण बड़ेड़ा के एक कहीं भली हो पचा कह कनी। हाँ। मैं तो हुणूं घणी। घणी। हुणने वास्ते ही आयो हूँ। आयो हूँ। क्यों म्हारे बडेरा ना फूल घालोड़ा। अरे सा रे। बूढ़ो ब्राह्मण बोलंतो बाळ। अरे। और अठे बहे लुइयां रा खाळ। खाळ। हे महाराज, देखिए थे आ रणभूमि तो मैं कांई देखूं, थे देखो ही हो। अरे। केड़ी केड़ी नदियां चले, कीकर कीकर मिनख कट्योड़ा बढ़्योड़ा पड़्या, कोई तो रड़े जोर हूँ, अरे मरां, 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 हाँ। पण मरे नी। किणी हाथ कटोड़ा, पग कटोड़ा, किणी माथा अलग ही पड़्या। ओहो हो। बूढ़ो ब्राह्मण बोलंतो बाळ और अठे बहे लुइयां रा खाळ। खाळ। थे हो दाता म्हारे माथे रो मोड़, पण आ नहीं है दान री ठोड़। ठोड़। हे महाराज, आप घणाई म्हारे सिर माथे ऊपर हो, पण आ जगह थाने दान दे जेड़ी दिए कि नी दिए? हाँ। इतो आप बूढ़ा आदमी हो, बताई दो। हाँ। और पछे म्हारे कहणो जो थाने कह दो। कह दो। महाराज कह्यो, राजा, ए घड़ी घड़ी वकालत करणी बात छोड़ दे। हाँ। दातार हूँ सूम भर लो न झटके उतर दे। दे। थारे 2 रुपया नी देणा होवे, अरे। तो मने म्हारो नां दे दे, ज्यूं म्हारो कर्म है ज्यूं होई। ओहो। छोरियां ने जे घरे मेली तो मेल हूँ, हाँ। नहीं तो घणा ही मोटा मोटा मठ है, उणने, अरे। मांय भेंट कर दूं। आपरी, ओहो। माळा फेरी काम करी। अरे। राजा कह्यो, महाराज, एक बात री म्हारी नियम है। हाँ। जब लग इण घट रे मांय म्हारे सांस चले है नी, अरे। जिते नां देणो तो मैं ही कोई क्यों। ओहो। पण एक बात महाराज थाने म्हारी मानणी पड़ी। अरे। महाराज कह्यो, बात एक कांई, तू कहे इती मान लो। हाँ। मानण में म्हारे कीं फर्क नी पड़े। कांई आड़ नी। तो म्हारे घरे है नागपुत्री, राजा कर्ण कहवे, म्हारे घरे जकी शेष नाग री बेटी है, वा म्हारी राणी है। ओहो। और मैं महाराज थाने कागज लिखन दूं। अरे। वो कागज ले जान थे म्हारे घरे दे दीजो। अरे। और म्हारी राणी है जको वो कागज देख, हाँ। और जको म्हारे लिखेड़ो जको दान थाने दे देई। और एक बड़े चीज है महाराज। अरे। म्हारे ढोली रे नीचे चार पदम बुरोड़ा, वो करनावळ ने ठा नी, राणी ने ध्यान नी है। ओहो। जको वे मैं कागज में लिख दूं, थे हो ब्राह्मण। अरे। थाने दियोड़ो म्हारे हाथ कोई आडो रही। आडो रही। और वे पदम थाने दे देई। देई। राजा भगवान को लिख दे। हाँ। अब राजा कागज लिख्यो है। ओहो। तो लिख्यो कहणू कि आपरे शरीर में खून बह्यो, ओहो। खून हूँ कागज लिख्यो। ओहो। कागज लिख और महाराज ने पकड़ायो, लो महाराज। अरे। और सीधो आपणे अठूं दक्षिण दिशा रे मांय हथनापुर है। ओहो। और आप सीधा जाइजो। अरे। और म्हारी राणी कागज देखती थाने दान दे देई। वाह राणी वाह। अब कागज लिख और भगवान ने हाथ में दियो है राजा कर्ण। अरे। तो जाणो तो दक्षिण दिशा में। ओहो। और महाराज जावे सीधा उत्तर दिशा में। ओहो। अब राजा लारे हेला करे पीरा राम जी, अरे महाराज कावळ जावो, महाराज कावळ जावो, महाराज थे रस्तो भटक गया तो महाराज तो बोळा बण गया, होणे ही नी। ओहो। राजा कह्यो थारा भला होवे, बूढ़ा आदमी उल्टा जावे, अरे। कठी कोई खाडे में बेरे में पड़ गया तो ही म्हारे काम कावळ हो जाए, मिनख कही के ब्राह्मण ने मार दियो। ओहो। हमें कोई म्हारे कने मिनख हो तो लारे ही मेलूं, पण करणो कांई रह्यो। ओहो। अब तो भगवान हा, दीसता रह्या और उठूं अलोप होया 5 मिनट में दे हथनापुर। ओहो। तो राजा ने उठे भगवान कागज लिख्यो ने कह्यो रे भाई थारो उठे केड़ो मकान दूजो मने कुण बताई? हाँ। तो उठे राजा कर्ण कहवे भगवान ने, अरे। गढ़ हथनापुर गढ़ोगढ़ वास। ओहो। और ऊंचा महल करे कैलाश। कैलाश। प्रोले जायने करो दरवेश, बे पांडव कहीजे प्रथम देव। देव। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाने गंगा रा स्नान। भज लो राम विघ्न नहीं बापे, तो म्हारी पाप री बेड़ी प्रेम गुरु काटे। काटे। तो जके रे पाप करियोड़ो है पीरा राम जी। अरे उधर। वाने गुरु महाराज ही काटणी हो, दुनिया रे मांय दूजो कोई नी काटणी हो। कोई नी काटणी। जरा कहे नी मन रे सतगुरु कर मेरा भाई। भाई। अरे सतगुरु बिना संगी नहीं तेरा, अंत समय के माई। माई। मनवा सतगुरु कर ले भाई। भाई। तो देखो हो सके तो गुरुमुखी रहणो, मनमुखी नी रहणो और सबरी मानणी। अरे। अब महाराज ने एड्रेस दियो, हे महाराज आप होच क्यों करो? अरे। पांडवां हूँ ही म्हारो महल है जो एक मंजिल ऊंचो है। ओहो। उठे पूछण री जरूरत नी है। अरे सा। सबूं हाईएस्ट और ऊंचो मकान है वो म्हारो है। ओहो। गढ़ हथनापुर गढ़ोगढ़ वास, ऊंचा महल करे कैलाश। लाश। पोळे जायने करो दरवेश, बे पांडव कहीजे प्रथम देव। देव। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणे जन गंगा रा स्नान। अब महाराज ने पानो दीनो है। अरे सा रे। तो महाराज रे जाणो तो दक्षिण में। ओहो। और महाराज जावे उत्तर में 80 री स्पीड। ओहो। लिख लिख पानो दीनो हाथ। अरे। और ब्राह्मण पड़ियो उधड़ बाट। बाट। उधड़ किने कहवे? हाँ, आउट। सीधो जको आउट रस्ते जावे वो उधड़ बोलिया। उधड़ बोलिया। अब लिख लिख पाना दीना हाथ, ब्राह्मण पड़ियो उधड़ बाट। अरे। ब्राह्मण रे मन में चहुं दिश सूझे तो जाणतो पंछी रो मार्ग पूछे। पूछे। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाने गंगा रा स्नान। अब राजा लारे हेला मारे रे महाराज गलत जाओ, थे गलत जाओ तो महाराज तो बोळा बण गया, हमें हुणे नी, करे कांई। अरे सा रे। अब बराबर हथनापुर रे मांय गया है पीरा राम जी। अरे। और महाराज ने बात याद आई, थारा भला होवे। ओहो। द्रौपदी मने कांई कांई कह्यो। ओहो। के राजा थे जावो बापजी उठे तो, हाँ। राजा रे मुंडे रे मांय दांत एक नी राखणो। ओहो। और मैं सीधो अठे आई गयो। अरे। दान दिया पछे तो राजा कने पाछो जावणो पड़े कोनी। कोनी। तो आपे अठे दान लाई कोनी। अरे। दान ला कोनी, जने पाछा जाऊं राजा कने, हाँ। जने दांत भांग लाऊं। ओहो। तो दान ला की अब भगवान रे उठे जीव रे मांय कुटलाई बापरी। ओहो। कि भाई दान तो निवन चले, हावळ बोले उने दे, आपे अठे गलत ही बोलां, गलत बोलां, जणा गलत बोले उने कुण दान दे भाई? अरे। उने तो पछे मिनख ठोके। हाँ। जणा पाछो राजा कने जाऊं, कहूं, भाई थारी लुगाई म्हारे में हवाल करिया। अरे। और पछे राजा रा दांत भांग ने आऊं। हमें भगवान ने वा याद आई बात, थारा भला वा गलत काम कर दियो। ओहो। आई गयो, पण हमें की करो है? हाँ, हाँ। अबे तो भगवान आवे तो सीधा ही राजा कर्ण रे महल ही गया। ओहो। महाराज ने आवता देख्या है। ओहो। तो राजा कर्ण री राणी बड़ी प्रसन्न हुई। अरे, वाह रे भगवान, आज महाराज कुरुक्षेत्र आया है। हाँ। और म्हारे राजा रा समाचार लाया है। लाया है। तो अठीने तो राजा कर्ण री राणी बारे आई है। ओहो। और अठीने महाराज कागज हाथ में दे दियो है। ओ कागज दियो राजा। अब पढ़ियो कागज। हाँ। समाचार देख्या है, राजी खुशी रा समाचार लिख्योड़ा और बड़ी करनावल राजी हुई। ओहो। तो राणी कर्ण री भगवान ने कांई कहवे पीराराम जी। अरे उदाराम। ऊभी करनावल जोड़ा जोड़। अरे। और मैं थाने पूछूं म्हारे माथे रा मोड़। मोड़। राजा कर्ण री को कुशलाय, मैं थाने कहूं ब्राह्मण राय। राय। जद सिमरो प्रभाते प्राण, कथा होणी जाणे है गंगा रा स्नान। ए महाराज, थे कुरुक्षेत्र आया हो। अरे। और म्हारे राजा रा मने समाचार दो। अरे सा। अब महाराज कह्यो, अठे मोड़ ठीक आयो। ओहो। हमें महाराज रे जीव में विचार कर्यो। अरे। कहूँ भाई राजा तो काले मरगो। ओहो। जरा मन रो कहूँ ना, राणी नाराज होई। हाँ। नाराज होई जने मने धक्का देन बारे काढ़ दई। बारे काढ़ जने पाछो राजा कने जाऊं, राजा कने जाऊं, जरा दांत मुंडे में एक नी रहण दूं। ओहो। उण टेम महाराज कांई कहवे। अरे। ऊभी करनावल जोड़ा जोड़, मैं थाने पूछूं माथा री मोड़। मोड़। राजा कर्ण री को कुशलाय, मैं थाने कहूं ब्राह्मण राय। राय। ए महाराज, मने म्हारे राजा रा समाचार दो, क्योंकि मैं भी एक पतिव्रता नारी हूँ। अरे। उण टेम महाराज बोलिया, आ रा रा रा, जुलम रा घर हो गया रा। ओहो हो। अरे महाराज, होयो कांई? अरे। भोली घणी राणी, तू बहुत भोली है। वे भोला ही भूपाल और थारो घर रो धणी भोलो है। ओहो। थने ध्यान ही कोनी। ओहो। भोली घणी राणी, बे भोला ही भूपाल और कर्ण गए ने रवि तीजो थाय। थाय। 3 दिन होया कर्ण ने तो मरिया ने। ओहो। भोली घणी राणी, वे भोला ही भूपाल, कर्ण गए ने रवि तीजो थाय। थाय। कर्ण पूगो सरग दवार, सरगा में लियो उठे सती बधाय। बधाय। जद सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाणे गंगा रा स्नान। गेली है थू, एड़ा एड़ा बढ़िया बढ़िया ओढ़ना न टीकी बिंदड़ी नाम री न पड़ गई सिरे बाजार, पायल बाजे प्रेम की, थारे रीझ गया, एड़ो हिणगार करेड़ो थने शर्म नी आवे? ओहो हो। 3 दिन होया राजा तो गयो है। हाँ, हाँ। इने कह्यो, रे महाराज, थे ही तो होच क्यों करो? हाँ। थे बूढ़ा आदमी और झूठ बोलो महाराज। हाँ, हाँ। झूठ बोलो, आ बात मने पसंद नहीं। अरे सा। क्यों महाराज, थे को राजा ने गए ने 3 दिन होया है। हाँ। तो ओ कागज रे मांय तारीख आज री, आ थारे भाई जी री किण री? हाँ। महाराज कह्यो, बेटो काम गलत हो गयो। ओहो। करनावल बोली, महाराज, अरे। एड़ी बातां करने री जरूरत नहीं है। थे मने जाणो, कागज साई धूड़ क्यों कीनी? अरे। आ क्यों थे राजा इतो दुखी और कागज लिखायो? ओहो। मैं तो थे उठूं आयन को आळ नी, तो ही मान। तो ही मान लूं आळ। कागज स्याही धूड़ क्यों कीनी, मुख से मांगी म्हारी हवेली दीनी। दीनी। थे मुंडे कोण तो म्हारे इन माया ने क्यों माथे में लेणी, पूरी थारे नामे कर दूं आळ। ओहो। कागज स्याही धूड़ क्यों कीनी, मुख से मांगी म्हारी हवेली दीनी। दीनी। अरब खरब रा भरिया भंडार, पैर पोत निकल जाऊं मैं बाहर। बाहर। जद सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणी जाणे गंगा रा स्नान। महाराज मुंडे हूँ को आळ नी। अरे। तो मैं तो थाने यूं ही पूरी माया पूरो थे को तो म्हारो जको रावळो थारे नामे पहली कर दूं, स्टाम्प मत लियाओ वकील ने। ओहो। थे आओ रा मायने। अरे। और मैं थे मांगो जको दान दे दूं। हाँ। महाराज देख्यो बेटो म्हारो दान लिया पछे तो पाछो जाणो हारे कोनी पीर जी। अरे सा रे। अब महाराज काठा काठा, मैं नी हालूं भाई, थू देख थारो मने विश्वास कोनी। अरे। ये तो बूढ़े आरे आदमी म्हारे हूँ करी थू लड़ाई। लड़ाई। या पछे फाड़ी म्हारा कपड़ा। कपड़ा। या म्हारे कने है जो कोई धन खोई, मने थारो विश्वास नहीं है। नहीं है सा। अब नागपुत्री करनावल तो खांचे पोल रे मांय महाराज ने। अरे। और महाराज तणावे कोरा बारे। बारे। अब खेंचा ताण हुई है। ओहो। तो हथनापुर शहर हो, जो कोई दिल्ली है, इनो नाम हथनापुर हो। ओहो। तो उठे अटी अटी मिनखां देख्यो रे, केड़ी खांचा ताण है। ओहो। महाराज तणावे बारे, करनावल ताणे मांय, बात कांई है? बात तो अटी अटी मिनख भेळा हो गया। ओहो। मिनख भेळा होया, कहे रे महाराज है कांई? हाँ। करनावल कहे है कांई, महाराज नी बूझो नी, महाराज ओ राजा रा हाथ रो कागज लेन आया। अरे। और राजा रे मांय दान लिखेड़ो पीराराम जी। अरे। अब मैं दान देणो चाहूँ, महाराज ले कोनी, मायने नी हाले, अब थे मिनख ही म्हारो न्याव करो। ओहो। तो हकरा हकरा 17 पोरा मिनख उठे। अरे। वां कह्यो, महाराज तकलीफ कांई है? हाँ। महाराज कह्यो, बेटी हाची फाटक भरीजी। ओहो। अब मना ही नी कर सकां। अरे। महाराज कह्यो, भाई यूं है। हाँ। एक बात है, म्हारे दान देणो जना म्हारे नेम है। हाँ। वो मैं मंगाऊं जकी चीजां जे राजा रे घर में नी हुई तो दान नी लूंला। ओहो। महाराज आदेश करो आप। हाँ, हाँ। तो महाराज कांई कहवे, अरे। पीली माटी, हैं? पीली माटी। अरे। और गंगा रो पाणी, ओहो। सूर्य गाय रो गोबर आणी। आणी। पीली तो होवे माटी। अरे। पछे पूरी मैं करम रे लगाऊं, पूरे शरीर में लगाऊं, हिनान कर गंगा रे पाणी हूँ पछे पछे सूरिया गाय उणो गोबर, उणो चोको दे। ओहो। उण चौक रे माथे मने बैठाणे। अरे। पछे दान दे तो मैं लूं। ओहो। तो राजा कर्ण रे वचन करेड़ा गंगा हूँ। हाँ। जको राजा कर्ण रे द्वार रे आगे गंगा बहती। ओहो। करनावल कह्यो, महाराज, आछो होच कियो है, तो चीजां आपणे घरे ही घणी। हाँ। मैं देखो महाराज कहीं ठा कहीं मांगी। महाराज कह्यो रे बेटी हाची हुई। हाँ। अब पोल रे मांय गया है, तो अरे। कोई तो माटी लावण ढूक गया पीराराम जी, कोई गाय रो गोबर लावण ढूक गया, अरे। कोई गंगा रे कने गया परा। अरे। उण टेम भगवान आवे तो हाँ। 2 बर रे बच्चे रो कर रूप। अरे। और है ज्यों छोटी बारी मकान रे मां बारी मूं कूद न आयगा। ओ, हो, हो। अब वे तो अठी भेळा होया रे, महाराज कठी गया, महाराज कठी गया, महाराज कठी गया, बठे तो कोई महाराज न कोई बात। ओहो, राम राम। करनावल कह्यो, आ बात छोड़ो भाई, वो महाराज होई कोनी, आ चीज दूजी ही, अरे। आपाणे ओळखाण में आई कोनी। अरे। अब वो थोड़ी मिले, वो तो आपरे ठिकाणे ही गयो, उठे जगह जठे जाणो है उठे गयो। अरे। तो वे तो भगवान है भाई। अरे। वा पीराराम जी उठूं कई होयो है। ओहो। के भगवान तो एकदम आए, जठे राजा बाणां में बिंध्योड़ो हो, ओहो। उठे आए, हा खांच ने पड़ गया। ओहो। हे राजा, थारा भला वे, कई जन्म रो म्हारे मांय आंटो मांगे हो। ओहो। कई जन्म रो आंटो मांगे हो थूं। अरे। और थे मने बूढ़े आदमी ने क्यों उठे मेल्यो? अरे। अब महाराज कह्यो रे, के एड़ो थारो मैं बिगाड़ कई करियो? अरे। हे राजा, बूढ़े आदमी ने मने उठे गयो और मने एड़ो लातां हूँ, मुक्का हूँ म्हारी हरबरा करी है। अरे। और म्हारी हाडी हाडी होर लीवी है, एक ही म्हारो हांदो हाजो नी है। ओहो। हे राजा, थारा भला वे। अरड़क बरड़क बड़ी कंकाल, म्हारा गोडा नलिया भांगिया आज। आज। पूठ फोरां पराई नार, उण राणी रो थने आयो कीकर इतबार, हे राजा। इतबार। थने उण लुगाई रो कई विश्वास आयो हो कि हाँ। महाराज ने दान दे दी और कई जन्म रो म्हारे मांय थूं आंटो मांगे हो। आंटो मांगे हो। ए ठोक ठोक म्हारा गोडा है, इकोणिया है, काट दिया। गिरिया है, ए भांग न म्हारो शरीर में हाडी एक ही हाजी नी है। ओहो। ओ तो ठीक है राजा, मने गांव में मैं कोई हकरे मिनख कने गयो कोनी, वो कितो ही तो राजा करण है। करण है। और मैं राजा ने कहूँ। ओहो। बाकी मने गांव में जाता ने कुण पाले हो? कोई को पाले। पण राजा, थारे खुद रे मने ठोकावणो हो, अरे। जणा थे मने उठे मेल्यो। अरे सा। राजा कह रे बाप जी, हाँ। थाने मैं कहण वास्ते ठोकाऊं। अरे। और एड़ी म्हारी राणी नी होणी चाहिए। अरे सा। के छोड़ राजा बात। ओहो। थाऊं विश्वास करे, आ थारी गलती है। हाँ। अब भगवान क्यों कहे राजा ने कि अरे। कई ठा जे राजा री राणी री मैं निंदा करूं, राजा री बड़ ना दे देनी, हाँ। तो कह दूं भाई राजा कर्ण सत हार गयो। हार गयो। भगवान राजा कहे, हे महाराज, अरे। भाई लुगायां है, हाँ। मने तो पक्को विश्वास हो, एन अरे। जो कोई गलती कीवी है, तो अरे। मैं बाप जी आप हूँ माफी मांगू। अरे। के माफी कई राजा, म्हारे छोरियां रो ब्याह होवे नी, हाँ। इतो तो धनड़ो थारे कने हो, अरे। और म्हारे तो छोरियां आराम हूँ पलनी जाई। अरे। थारे मुंडे रे मांय है जको हीर कणिया रतन बीड़ोड़ा है। अरे। कोई वाने रतन कहवे, कोई वाने मोती कहवे, कोई वाने हीरा कहवे। अरे सा। तो म्हारे तो छोरियां रो ब्याह हीरा हूँ हो जा तो एक हीरो ही 1.25 लाख रो। ओहो। ए थू मने दे दाड़ तो मैं उठे रोवण नी जाऊंगा। अरे। राजा कहे, महाराज, मैं तो भूल ही गयो। ओहो। एन बाप जी, हमें एक बात है, मैं म्हारे राणी री तरफ हूँ माफी चाहूँ। ओहो। और यूं करो, ए म्हारे दांत है जका आप काढ़ लो। अरे। तो भगवान वां के, हुण राजा, एक बात और है। अरे। दांत तो मैं निकाल लूं। हाँ। पिलास विलास म्हारे कने है नी, हथौड़ो म्हारे है कनी। ओहो। एन एक बात है, अर्राट कर दियो नी, हाँ। तो मैं दान नी लूंला। ए लो। राजा कह्यो, महाराज, थारे म्हारे पीछे भगवान है, मैं अर्राट करूँ ही कोनी, थे निकाल लो। निकाल दो भाई। पण निकालो केणू? हाँ। यूं करो, उठीने जाओ, कोई बढ़िया मोटो भाटो लेन आओ और भाटे हूँ पूरा दांत पटकन ले जाओ थे। ओहो। अब महाराज गया है, मोटो भाटो लेन आयो है पीराराम जी। ओहो। भाटो लायन महाराज रे तो मतलब हिरकणियां किणने काढ़नी। राजा रा होठ ही होठ भांग जणा अर्राट करी, हाँ। अर्राट करी जणा कहो राजा कर्ण सत हार गयो। ओहो। अब लाए और महाराज रे भाटो लेन आया है 5 किला रो। ओहो। लाए राजा रे मुंडे रे माथे ठोकणो हरू करियो। अरे। बूढ़ो ब्राह्मण बावे चोट, घड़ीक दांते घड़ीक होठ। होठ। राजा कह रे महाराज गलत जगह ठोको। ओहो। तो महाराज कहे, हुण राजन, मैं मिनखां रा दांत अजे पहली बार ही पटक्या है। ओहो। बूढ़ो आदमी हूँ, घणी ठोकणी तो ठिकाणे माथे चाहूँ, अरे। पण माडाणी हाथ धूजे पाए जातो रे, म्हारो कोई म्हारे हारे री बात थोड़ी है। अरे। बूढ़ो हूँ, कमर सब हो गई कुबड़ी, चले लकड़ी सहारा से, श्रवण से पड़े ऊंचा दांता, हिलन नाभि की जारी है। जारी। सबे जगह म्हारा हाथ पग काम राजन थोड़ो कम करे। अरे। इण वास्ते माडाणी हाथ चूके। ओहो। जातो रे होठां माथे, म्हारे हाथ री बात थोड़ी है। अरे। अब राजा देख्यो बेटो, इतो शरीर रे मांय मुंडो एक होठ ही हाजा रह्या है। अरे। अने इणो बेटो बामणियो पापो काट दे। काट दे। बूढ़ो ब्राह्मण बावे चोट, घड़ी एक दांते, घड़ी एक होठ। होठ। तो राजा कर्ण उण टेम शक्ति ने याद करे, हे मैया, आवे तो आ बेला ने म्हारे ओ मुंडो तो पापो काट दई। उण टेम रे मांय एकदम जगदम्बा राजा कर्ण रे अंग रे मांय प्रकट हुई है। ओहो। प्रगटी शक्ति पलक में अंग में फूली आय। आय। अरे कुंठा बगतर बीड़ता, अरा पलक न ढबिया पांव। पांव। बड़ बड़ बगतर बीड़ ने खागा तणा रंग खार। खार। सज बगतर सूरा लड़े बे देवे न हीणा दाव। दाव। उण टेम रे मांय महाराज रे वो भाटो पकड़ेड़ो हो पीरा राम जी। अरे सा। और भाटे रे हाथ रे माथे राजा हाथ दे और ठोक्यो मुंडे रे माथे है ज्यूं ज्यूं दांत बारे। बारे। लो महाराज पकड़ो है दांत। अरे। अब महाराज हाथ मांड्यो है। ओहो। उण टेम रे मांय हाथ रे मांय दांत दिया है। ओहो। तो जीवता दांत पीरा राम जी पड़े जो उणमें खून तो आई। खून तो आई। अब महाराज री हथाली है यूं हाथ खून हूं हेंठो भरीज गयो। ओहो। अन महाराज कह रे राजा थारा भला वे थारा, कई भोरो म्हारे मांय आंटो मांगे। ओहो। मने तो बामण करी न्यात बारे। ओहो। खून में कर दियो, ब्राह्मण रे खून लाग्यो म्हारे। अब महाराज तो वे हीरकणिया हीरा आ जगह फेंक दिया। ओहो। और धूड़ रे मांय गट्टा खावे, अठी हूं अठीने जावे, अठीने जावे। महाराज, राजा कह रे, महाराज करो कांई? ओहो। के करे कांई, मैं तो ब्राह्मण समाज में मने काले बोलण नी दे। ओहो। मैं ब्राह्मण और म्हारे खून लाग गयो। हाँ। राजा कह्यो, अरे महाराज गेला हो कांई? हाँ, हाँ। जीवता दांत पड़ी जणा उणमें खून नी आए तो कांई गंगा रो पाणी आई? गंगा रो पाणी। पिता महाराज थे विचार करो, बूढ़ा आदमी हो। ओहो। और कांई लेखो करो जीव रे मांय। अरे। महाराज कह्यो, राजा लेखो करियो जणा तठे ऊभो हूँ। हमारे तो कंदे ही जान, मैं तो समाज करूँ थारे माथे भेळी। अरे। अरे महाराज, भली विचारो। अरे। कीकर कर महाराज, भली विचारो, जणा उठे महाराज बोलिया, एक बात है राजा। अरे। मैं हीरकणिया फेंकी छो है हीरा रे, पण मने धन खारो थोड़ो ही लागे। अरे। नजर म्हारी बाने मांय, मीट मांय पड़ी। मांय। एक बात और है। हाँ। केड़ी महाराज? गंगा रो पाणी होवे। ओहो। पछे मने हिनान करावे। अरे। पछे ए हीरा है जका धोया पछे गंगा री छांट लागे, पछे उत्तम हो जावे। ओहो। तो मैं लूं। उण टेम राजा अपणी योग दृष्टि घुमाई। ओहो। राजा कह्यो रे मांगणियो इता पॉइंट कद पूछे? अरे। पूछे ही कोनी। मांगणियो तो जे पायली दो, पायणो दो, दे जो कोई घणो। और मांगणे वाळे री इतनी गुंजाइश नी है जो आपां ने वो घड़ी घड़ी तो शब्द पूछे। अरे। उण टेम राजा अपणी योग दृष्टि लगाई है तो, ए तो तीन लोक रो नाथ भगवान है। अरे। उण टेम राजा कह्यो, हुणो महाराज। अरे। पहली वचन दो। हाँ, हाँ। हमें मैं थाने कहूँ गंगा रे पाणी स्नान करूँ, थोड़ी देर से नट जाओ तो। हाँ। कले कोई मिनख नी आपणे साक्षी। अरे। तो दुनिया रे मांय है जको वचन ही है। वचन। वचन कर कुवचन करे, ज्यांरी जीभ न कटिए, बेताल कह सुणो विक्रम, एक बोल वचन ना पलटिए। पलटिए। वचन मुआ सो नर मुआ पीरा राम जी। अरे। अब भगवान राजा कर्ण ने वचन दे है। ओहो। के थारे म्हारे बिचे भगवान है। ओहो। और जाओ गंगा रो पाणी होवे, मने स्नान करावे, तो मैं हीरा ले लूं, पूरी बत्तीसी ले जाऊं घरे। अरे। तो महाराज वे लेन आओ हीरकणिया। अरे। अब महाराज गया 4-5 बीघा छेटी फेंक्योड़ी, ओहो। जान लेन आया। ओहो। अब यूं करो महाराज, म्हारे आगे तो ऊभा रो। अरे। तो राजा रो तो हाथ हाले नी, पग हाले नी, अब एकदम सीधा हूता बाणा रे माथे। ओहो। और भगवान जका हामी ब्राह्मण बण्योड़ा वे, हीरकणिया लियोड़ा ऊभा। ओहो। उण टेम राजा कर्ण गंगा मैया ने याद करे। अरे। ए मैया, आज म्हारे इणूं बतो संकट नहीं है। ओहो। प्रहलाद भगत री प्रतिज्ञा पाळी, हारियो हिरणाकुश होळका ने जाळी। जाळी। अरे उवे संतां री आवड़दा टाळी, तो बाही बेणा म्हारा कुंजर विहारी। विहारी। जद गजराज तांत बिच गरियो, गरुड़ छोड़े ने पैदल पड़ियो। पड़ियो। उड़द नाम रो सिमरण करियो, तो फेंक चक्र ने फंदो ही गिरियो। गिरियो। तो पीरा राम जी। अरे। जो गंगा लागवणियो धणियो जको हामी ब्राह्मण बण्योड़ो ऊभो। ऊभो। मर्द कीच दुशासन दाणू, राणी द्रौपदी ने दियो संताणु। संताणु। एक पलक में चीर निंदाणु, तो वही वेळा जगदीश्वर जाणू। जाणू। उण टेम रे मांय राजा कर्ण रे माथे रे मांय बाण लागोड़ो, मोटो बाण हो। ओहो। और उण रे बाण रे मांयूं गंगा प्रकट हुई, उणने केवे बाण गंगा। बाण गंगा। अब गंगा प्रकट हुई है। ओहो। तो गंगा रो पाणी ठंडो घणो होया करे। ओहो। अब पाणी भगवान रे माथे गयो है। अरे। तो ठंडो पाणी भगवान ने खुद ने बामण बणने ने हियो न दऊ ताव भेळो चढ़ियो। ओहो। और धूजे और उठे सहस भुजाधारी। ओहो। सहस भुजा भगवान बणियो तो राजा कर्ण पगां में पड़ियो। पड़ियो। घट सिमरो प्रभाते प्राण, कथा सुणे जन गंगा रा सिनहान। भज लो राम विघ्न नहीं बापे, तो पाप री बेड़ली म्हारो प्रेम गुरु ही काटे। काटे। अब भगवान महाराज राजी होया, वाह राजन, वाह राजन, मांग, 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 मैं तुझ पे अति प्रसन्न हूँ। ओहो। और म्हारे कनूं थूं कईं मांग। मांग। राजा कह्यो, महाराज, अरे। मांगे कुण है? मंगतो होवे जको मांगे। थारे घर में घाटो हो, थारे तो नी हो जणा थे मने मांगण ने आया हो। अरे। और थे मने कईं दे सको। ओहो। मैं नी मांगू। ओहो। अब उठे पहली तो भाई रे भगवान राजा थोरा करया। हाँ। हमें भगवान खुद राजा रा थोरा करे, धन्य है राजन तेरी करणी ने। करणी। और आज तू मांग, मैं थने तूठूं। ओहो। अब राजा के म्हारे कीं नी चाहिए। अरे। थे थारे, मैं म्हारे, नहीं, मांगणो तो पड़ी। अब भगवान उठे राजा ने थोरो करे पीर राम जी। अरे। हे राजा, धन्य थारी जरणी ने। अरे। और धन्य थारे बाप ने। बाप ने। और धन्य थारी कमाई ने। कमाई ने। और राजा कर्ण है जको ओ आज राजा कर्ण रे आगे तीन लोक रे नाथ रो थोरो है, हाथा जोड़ी है, कुछ न कुछ मांग। अरे। उण टाइम राजा कर्ण भगवान ने कहे, बाप जी, हाँ। मांगू जण तो थे देखो, मैं सेज माथे होणियो, मखमल रा बिस्तर, फूलां की सेज पे सोणे वाला राजा कर्ण आज अठे बाणां रे मांय बिंदु जेड़ो पड़्यो हूँ। अरे सा। मने बाप जी बारे काढो। ओहो। म्हारे तो कदी दोरो कांटो ही लागोड़ो कोनी ना, आज म्हारी हालत है जकी थाने दीहे महाप्रभु। हाँ। उण टाइम भगवान नट जावे, ए राजा, आ म्हारे हाथ री बात नहीं। अरे सा। राजा कह्यो, बाप जी, मैं कह्यो थे मने कोई दे ही नहीं सको कईं। अरे। हाथ री बात क्यों नहीं है? हाँ। उण टाइम भगवान कहवे राजा कर्ण ने, ए राजन, पहली री टेम में कईं हो पीरा राम जी, मिनखां रे जुआं घणी पड़ती। ओहो। तो राजा थारे माथे रे मांय जूं ही। ओहो। और तू हाथी माथे चढ़ेड़ो हो। ओहो। और आ जूं थारे पकड़ परी न बहती कोई हूल रे मांय टांग दीवी। ओहो। जणा वा हूल रे मांय जूं दोरी घणी मरी, बा ई भगत ही। ओहो। उण जूं थने श्राप दियो के ज्यों म्हारो इण हूल रे मांय हा निकले है राजा, अरे। ज्यों महाभारत रे मांय थारो बाण रे मांय निकली। ओहो। देखो भाई, आ तो बारे तो काढणो म्हारे हारे नहीं। अरे। ए बाप जी, जणा मैं तो हमें मांगू कईं धन। हाँ। मैं तो बाणां में बिंदु जेड़ो, थे को के थूं मांग, मैं थने दूं। म्हारे धन ने क्यों माथे में लेणो? अरे। एक बात और है बाप जी। अरे सा। दूजो थारो कीं नी होवे। जे मने तूठो कृष्ण मुरार, इदक भूमि में दाग दिराय। दिराय। तो मने एड़ी कंवारी जमीन होवे, हाँ। उठे मने दाग देणो चाहिए। ओहो। भगवान कहे, जा थारा म्हारा वचन है, हाँ। और जा मैं थने कंवारी जमीन में दाग दूं। अरे। अब कईं बात बणी है पीरा राम जी। अरे। वातावरण चले जी, राजा कर्ण रो तो प्राण छूट गयो है। अब प्राण छूटो है। ओहो। तो भगवान कईं करियो है। अरे। कि बाणां मूं राजा ने बारे काढ़ियो है। अरे। और कंधे रे माथे ऊंचायो है। अरे। और लेन हमें जावे कठे। ओहो। अब कठे जावे कि भाई कंवारी जमीन हो तो म्हारा राजा ने दाग देणो को भाई, बठे शमशान घाट में जाओ, कंवारी जमीन उठे। अरे। अब यूं करते करते महात्मा लोग, संत लोग बतावे है, 6 महीना लिए फिरया भगवान राजा कर्ण ने खुए रे माथे खेकलो, पण बेटी कठी कंवारी जमीन मिले ही नी। अरे। तो भगवान कृष्ण विष्णु का अवतार था। अरे। अब गया आप शक्ति अंबिका जोगमाया कने। अरे। के मैया म्हारे मांय आई एड़ी हुई है, रोटी खाणी बेटी हारे नी है। अरे सा। अब उठूं गया ब्रह्मा, विष्णु, महेश, तीनों ही भेळा होया। ओहो। तो महादेव जी कहे, भाई, अब दूजी जगह तो कंवारी जमीन है नहीं। अरे। और कुमेर ऋषि है, हाँ। उण कने है, आपे हैंग उठे हालो। अरे। अब राजा कर्ण ने भगवान कृष्ण रे खुए माथे लियोड़ो है। अरे। और देख कुमेर कने। अरे सा। ए कुमेर, हाँ। आज ब्रह्मा, विष्णु, महेश, तीन लोक रा देवता म्हे थारे कने और एक चीज मांगां थारे कने। अरे। तो कुमेर ऋषि हो भाखर रे माथे हो और मोटो आश्रम बण्योड़ो। ओहो। कुमेर बोलियो, बोलो महाप्रभु, कईं आदेश है? अरे। तो के मने राजा कर्ण ने दाग देणो और थारे कने कंवारी जमीन है। अरे सा। कुमेरे कह्यो, रे भोली बात करो, ओहो। म्हारे तो कोई मड़ा बाळणे जमीन थोड़ी है। अरे। शमशान घाट ले जाओ। ओहो। उण टाइम भगवान कृष्ण कह रे, मैं वचन कर लिया। हाँ। और 6 महीना आया बापूड़ा रोटी खादे ने। अरे। और थारे कने जमीन है, थोरो है थारो। हाँ। उण टाइम कुमेरो कहे, भाई देखो, हुई हुई जमीन तो मैं दूं नी। हाँ। आडे तरफे ले जाओ और इने अग्नि संस्कार करो। उण दिनूं महात्मा लोग बतावे कि आपाणे अग्नि दाग हरू होयो पीरा राम जी। अरे। अब कई बतावे ने कि हाथ रे मांय सुबह सुबह मड़े री बा आवे। हाँ। तो अब एक साइड क्यों आडो तरफो भाकर रो। अरे। अब जे छोड़े तो राजा गुड़कन थेड़ नीचो जातो रहे, एक साइड में तो भगवान आपरो हाथ राख्यो। अरे। एक साथ तू लकड़ियां भेळी कर और राजा कर्ण रे दाग लगायो। अरे। जणा कह्यो कि प्रहलाद भगत री प्रतिज्ञा पाळी न कर्ण दागियो हेम हथाळी। हथाळी। कथे नारायणो पांचो जी गावे न सुणे जका अमरापुर जावे। जावे। घर सिंवरो प्रभाते प्राण, कथा सुणे जन गंगा रा स्नान। स्नान। भजलो राम विघन नहीं वापे, तो पीरा राम जी पाप री बेड़ली प्रेम गुरु काटे। काटे। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो। मोर मुकुट बंसी वाले की जय हो। तो संत भगत जनां से ये एक विनती है कि ये राजा कर्ण की कथा है, इने आपणे करनावली केवे। और कर्ण ने तूठा जका जड़ा सकल नहीं तूठियो। अरे। सुणे सांभळे जारो भलो होयो। अरे। और हमेशा सभी भाइयां से अनुरोध है, शुभ मार्ग में हालणो। अरे। अशुभ रस्ते आपण नहीं जाणो। अरे। और संसार में मोटी सेवा है तो माता पिता की। कृष्ण कन्हैया लाल की जय हो।